अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इस्लाम में इबादत महज आमाल का मजमुआ नहीं हुआ करती, बल्कि हर अमल के पीछे एक हिकमत, एक सबब और एक राज पोशीदा हुआ करता है। बाज़ औक़ात एक ही इबादत के बारे में मुख्तलिफ अहादीस सामने आती हैं तो बज़ाहिर तारुज़ महसूस होता है, हालांकि दर हकीकत शरीयत का मिजाज न टकराव का है और न उलझन का, बल्कि तवाज़ुन और हिकमत का है। वज़ू के बाद 2 रकात अदा करने का मसला भी इसी नौइयत का है। एक तरफ इस अमल की फजीलत अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वाज़े और सही अहादीस में मौजूद हैं, दूसरी जानिब हम ये भी देखते हैं कि बाज़ औक़ात अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज़ों को पढ़ने पर ममनू औक़ात में मना भी फरमाया है। यहाँ यही वजह है कि बाज़ अहले इल्म और अवाम के जहन में ये सवाल पैदा होता है कि वज़ू के बाद 2 रकात की असल शरई हैसियत क्या है और क्या ये नमाज ममनू औक़ात में भी अदा की जा सकती है या नहीं। इस सिलसिले में हम आपकी खिदमत में अहादीस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वो तोहफे पेश करने की सआदत हासिल कर रहे हैं जिन्हें सुनकर आपको दिली सुकून भी होगा और नेक आमाल करने का जज्बा और रग़बत भी आप अपने दिलो दिमाग में महसूस करेंगे। चुनांचे हज़रत उस्मान इब्न अफ़्फ़ान रज़ियल्लाहु ताला अन्हु रिवायत करते हैं कि उन्होंने एक मरतबा मुकम्मल वज़ू किया, फिर फरमाया कि मैंने रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इसी तरह वज़ू करते देखा। फिर आप अलैहिस्सलातु वस्सलाम का ये इरशाद नकल फरमाया, मन तवद्दा, जिस शख्स ने मेरे इस वज़ू की तरह वज़ू किया फिर 2 रकात नमाज अदा की, इस हाल में कि उनके दौरान अपने दिल को दुनियावी ख्यालात में न लगने दिया हो, तो अल्लाह रब्बुल आलमीन उसके पिछले तमाम गुनाह मुआफ़ फरमा देता है। इस हदीस को इमाम बुखारी ने नकल किया है। इसी तरह से हज़रत उक़बा इब्न आमिर रज़ियल्लाहु ताला अन्हु बयान करते हैं, रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जो मुसलमान अच्छी तरह वज़ू करे फिर खड़ा होकर 2 रकात नमाज इस हाल में अदा करे कि उसका दिल और चेहरा पूरी तवज्जो के साथ अल्लाह की तरफ मुतवज्जे हो, तो उसके लिए जन्नत वाजिब हो जाती है। इसे सही मुस्लिम ने रिवायत किया है। फजीलत के तौर पर सही बुखारी और मुस्लिम की जो अहादीस हैं वो आपकी खिदमत में पेश की गई हैं और हज़रत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु का वो मशहूर वाक़या, वो किस्सा जो आपने अक्सर सुना होगा कि सुबह की नमाज के बाद एक मरतबा रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु से आपने फरमाया, या बिलाल, हे बिलाल, तुम किसी अमल की वजह से जन्नत में मुझसे आगे निकल गए। मैं जब भी जन्नत में दाखिल हुआ तो अपने आगे तुम्हारे कदमों की आहट मैंने सुनी। फिर आपने मजीद फरमाया, व दखलतुल जन्नत लैला फसमिअत, आज रात मैं जन्नत में दाखिल हुआ तो तुम्हें अपने आगे चलते हुए पाया। आप अलैहिस्सलातु वस्सलाम ये फरमाते हैं कि जब मैं जन्नत में दाखिल हुआ तो मैंने अपने सामने चलते हुए बिलाल तुम्हें पाया। हज़रत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अर्ज किया, या रसूलल्लाह, मैंने कोई ऐसा बड़ा अमल नहीं किया, बस मैंने अपने लिए ये आदत बना रखी है कि जब भी मैं अजान देता हूँ इसके बाद 2 रकात ज़रूर पढ़ता हूँ और जब भी मेरा वज़ू टूटता है मैं फ़ौरन दोबारा वज़ू करता हूँ और इसके बाद 2 रकात अदा करता हूँ। यानी कि जब हज़रत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु ने फरमाया, ये बुखारी और मुस्लिम की रिवायत है कि जब वज़ू करता हूँ तो मैं 2 रकात नमाज उसके बाद पढ़ लेता हूँ। मैंने जब दिल ही दिल में ये बात बिठा ली थी कि वज़ू के बाद 2 रकात पढ़ना अल्लाह ताला का मुझ पर ये हक़ है। इस पर रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, फ़बिज़ालिका सबक़तनी, तो इन्हीं 2 रकातों की वजह से तो मुझसे आगे जन्नत में मुझसे पहले निकल गए या आगे निकल गए। इस हदीस को मुस्नद अहमद ने भी नकल किया है। मुफस्सर किस्सा आपने ज़रूर समाअत फरमाया होगा। अब कुछ लोगों के दिल दिमाग में ये बात आ सकती है कि ममनू औक़ात में जब अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वो औक़ात जबकि
ہمیں نماز پڑھنے سے منع کیا گیا ہے، تو ایسی صورت میں ہمیں کیا کرنا چاہیے؟ ان حدیث سے یہ حقیقت واضح ہو جاتی ہے کہ وضو کے بعد 2 رکعت ایک سبب والی نماز ہے۔ اسی لیے صحابہ کرام رضوان اللہ علیہم اجمعین ان کا اہتمام ہوا کرتا تھا۔ حافظ ابن حجر رحمۃ اللہ علیہ فرماتے ہیں کہ حضرت بلال رضی اللہ تعالیٰ عنہ جب بھی وضو کرتے اس کے بعد نماز ادا کرتے، خواہ کوئی بھی وقت کیوں نہ ہو۔ اسی طرح شیخ الاسلام ابن تیمیہ رحمۃ اللہ علیہ کا بھی یہی موقف ہے کہ سنت وضو ہر وقت پڑھی جا سکتی ہے، خواہ و ممنوع اوقات میں سے کوئی وقت ہی کیوں نہ ہو۔ یہاں شیخ عبدالعزیز بن باز اور شیخ صالح الفوزان مفتی مملکت سعودی عرب سے بھی سوال کیا گیا، تو انہوں نے فرمایا کہ کچھ نمازیں ایسی ہوتی ہیں جن کا تعلق سبب سے ہے۔ مثال کے طور پر یہ نماز، اس نماز کو سبب سے جوڑا گیا ہے کہ جب بھی آپ 2 رکعت نماز پڑھنا چاہیں وضو کے بعد، جب بھی آپ وضو کریں اس کے بعد 2 رکعت نماز آپ پڑھ سکتے ہیں۔ اب آپ علیہ الصلوۃ والسلام نے ان 2 رکعتوں کو وضو کے بعد سے جوڑا ہے، اور یہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے حضرت بلال کو جو بشارت دی اور خوشخبری دی، یہ اس سے بالکل واضح ہوتا ہے کہ یہ بڑی فضیلت والی روایات اور بڑی فضیلت والی 2 رکعتیں ہیں۔ اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ اور کون سی اتنی نمازیں ہیں جو کہ ہم سبب کے ساتھ جڑی ہوئی ہیں؟ ان میں سے اسی طریقے کی ایک نماز ہے تحیۃ المسجد۔ تحیۃ المسجد کا بھی تعلق دراصل جب آپ مسجد میں داخل ہوتے ہیں، کسی وقت بھی آپ داخل ہوں، بیٹھنے سے پہلے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ مسجدوں کا حق ادا کیا کرو۔ صحابہ نے پوچھا کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم ہم مسجدوں کا کیا حق ادا کریں؟ آپ علیہ الصلوۃ والسلام نے فرمایا اذا دخل احدکم المسجد فلیصلی رکعتین قبل ان یجلس، جب آپ مسجد میں داخل ہوں تو بیٹھنے سے پہلے 2 رکعت نماز آپ پڑھ کر بیٹھیں۔ اسی طریقے سے وہ جو طواف کے بعد کی جو 2 رکعتیں ہیں، اللہ تعالیٰ آپ کو بیت اللہ کی سعادت نصیب فرمائے، طواف آپ بار بار کریں، عمرے کی سعادت آپ کو نصیب ہو، اور اللہ رب العالمین عمرہ اور حج آپ کو کرنے کی توفیق بخشے۔ تو یہ جب آپ طواف کرتے ہیں نا، طواف کے بعد 2 رکعت پڑھی جاتی ہے، یہ 2 رکعت بھی طواف سے جڑی ہوئی ہے۔ طواف آپ کسی بھی وقت کریں، صبح، شام، عصر بعد، فجر بعد، طلوع آفتاب سے پہلے، جب بھی آپ 2 رکعت نماز پڑھنا چاہیں طواف کے بعد آپ 2 رکعت نماز پڑھ سکتے ہیں۔ تو خلاصہ کلام یہ ہوا کہ 2 رکعت نماز وضو پڑھنا مسنون عمل ہے، مبارک عمل ہے۔ اللہ تعالیٰ کہنے والے کو اور سننے والوں کو پڑھنے کی توفیق عطا فرمائے۔ ہمارے ویڈیوز کو دوسروں کے ساتھ ضرور شیئر کریں اور اس چینل کو سپورٹ کریں تاکہ صدقہ جاریہ میں آپ بھی ہمارے ساتھ برابر کے شریک رہیں۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ محمد عاقل، جدہ سے، مملکت سعودی عرب۔